भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बीच बहुत ही बवाल गाना, जी हाँ भैया, आवे अलावा आप सबको बता दी पावर स्टार पवन सिंह के पहिलका 2021 के चैता गाना। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के 2-4 रोज पहले से आप सब सुनत रही चैता गाना आवे अलावा। जी हाँ भैया, आप सबको बता दी पहिलका चैता गाना के जौन की फर्स्ट लुक आउट हो गई बा और साफ तौर पे बता दी जौना गाना गईले बने पावर स्टार पवन सिंह और ये गाना के बोल बा कटनी ना होई ए बलम। जी हाँ भैया, कटनी ना होई ए बलम, यह गाना के बोल बा जौना गाना के लिखले बने विक्की विशाल जी। ये गाना म्यूजिक दल बने प्रियांशु सिंह जी और ये गाना के डायरेक्टर बने रवि पंडित जी। जी हाँ भैया, आप सबको बता दी बहुत ही बवाल गाना आप सबके बीच आवे जा रहल बा। सबसे पहले बता दी भैया कौना कंपनी के माध्यम से। जी हाँ भैया, वेब म्यूजिक यूट्यूब चैनल। जी हाँ भैया, वेब म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबके बीच ही धमाकेदार चैता गाना पवन सिंह के आ रहल बा जौन की पावर स्टार पवन सिंह के। साफ तौर पे बता दी भैया वीडियो बहुत ही लाजवाब शूट भइल बटे। पावर स्टार पवन सिंह एक अलग ही किरदार में नजर रही है और साफ तौर पे बता दी भैया आज जौन फर्स्ट लुक जारी भेला एक गाना के। जी हाँ भैया, देख सकते हैं जन्म पावर स्टार पवन सिंह काफी अलग नजर आ रहा बने किरदार में। तो जी हाँ भैया, गाना बहुत ही बवाल बटे, आप सबके सुन के मियाज मस्त हो जाई। तो बस भैया आप सब इंतजार करी कुछ दिन के और आप सबके बीच रिलीज डेट के अनाउंसमेंट हुई और गाना रिलीज भी हुई। और साफ तौर पे बता दी अभी फिलहाल फर्स्ट लुक आउट भइल बटे आप सबके बहुत ही बवाली धमाका बा पवन सिंह के। काहे कि कई साल बाद पवन सिंह चैता गाना लेके आ रहा बने, वो भी बहुत ही जबरदस्त गाना। जी हाँ भैया, तो बस अब आप सब चलते चलते इतने बताइए आप सबके पोस्टर कैसा लागल हुए और गाना के टाइटल जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से हम बहुत जल्द